जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, सुबह के 8 बजत हे, सब झन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। कैसे हो संगवारी हो? आशा करत हों सब स्वस्थ अउ मस्त हो। तो संगवारी हो, आज के वीडियो बहुत खास है अउ आज बहुत खुशी के दिन भी हरे। आज संगवारी हो, हमन ला जाना है कहाँ, हमर घर, मतलब घर कहे जाए तो कुरुद जाबोन। और सबेरे सबेरे आज जल्दी जल्दी काम बूता में व्यस्त हो गए हे, एती बर गौतमीन जी है। कैसे हो? हाँ संगवारी हो, आज हमन गाँव जाबो। हाँ, कौन गाँव जात हस? हमर घर जाबो कुरुद। हाँ। तेकर से जल्दी जल्दी काम बूता में व्यस्त हो गए हस। अब मोर आँखी करा का चाब दे। कुछ का चाबे कीड़ा उड़ा। का पता, कीड़ा उड़ा होही का ठो कुछ मच्छर उच्छर। नहीं, कम है। ठीक है संगवारी, तो आज सवेरे मॉर्निंग में मस्त चाय पियत हन। अउ आज मेहमान भी आने वाला है। कौन कौन मेहमान आत हे, बहिनी मन आवत हे, ओकर बाद सब झन एक साथ निकलबोन। और अभी मम्मी भी आत हे, मम्मी गाँव गे हे, और हमन जाबोन, गौतमीन जी जाही, मैं जाहूँ और तानू बेटी जाही। और बहुत सारे कमेंट करे हो संगवारी हो, एक ठो कमेंट अइसे आइस, लइका मन ला देखाव नहीं भैया, कि लइका मन ला एकर सेती नहीं दिखात हन अभी, काबर कि अभी पढ़ाई वढ़ाई सवेरे स्कूल हो जाथे और ओमन आथे तो मतलब मैं नहीं रहा, ड्यूटी चले जाथों। कैसे हो? हाँ। तेकर सेती हरे, ठीक है। और कमेंट आए रहिसे, भैया आप मन हा एक महीना पहले जाते कहिके, तो वैसे नहीं है संगवारी हो, एक महीना पहले ले जाहूँ वैसे तो नहीं हो सके, तो अतेक दिन ले जाके नहीं रह सकन। और बहुत सारा कमेंट आइस हे और कुरुद से भी आए रहिसे, बहुत सारा मया देहो, दया देहो, कल बहुत बहुत फिर से दिल से धन्यवाद। तो चलो ठीक है संगवारी, अभी बहिनी मन के इंतजार करथन और सब झन मस्त बढ़िया फ्रेश होथन, नहा धो के ओकर बाद निकलबोन कहाँ, हमर घर कुरुद के लिए। कुरुद के सफर करथन, आज छट्ठी में जाना है मोहन भैया घर। और अभी देवी जी मस्त सब्जी बनावत हे। और कमेंट भी आ रहिसे, भैया आप डेली ब्लॉग डाले करो कहिके, तो डेली ब्लॉग डाले के कोशिश में हूँ, टाइम नहीं दे पात हूँ संगवारी हो, ओकर सेती। और इसी टाइप के है। तो चलो ठीक है संगवारी हो, तो बहिनी मन आथे, फिर तैयार वैयार होथन, ओकर बाद निकलथन हमन कुरुद के लिए। और बढ़िया बने रहना आज, और लाइक सब्सक्राइब बिल्कुल कर देना, ठीक है। सवेरे चाय के मस्त मजा लेवत हूँ संगवारी हो। तो चलो ठीक है, चलो चाय वाय पीथन, बहिनी मन के इंतजार करथन और मस्त बढ़िया तैयार होथन, ओकर बाद निकलथन सफर के लिए। तो बने रहना, ठीक है। अच्छा ठीक है, मजा ले। तो संगवारी हो, सब झन रेडी वेडी हो चुके हैं जाए बर, और हमारे घर बहिनी मन भी आ चुके हैं, मेहमान, और मम्मी जी अभी नहीं आइसे गाँव से, और ये भांची भी आ गए, जुगुरू, ये दे। और नोनी भी आ गए, ठीक है। और गौतमीन जी कुछ ऐसे टाइप के तैयार होए, बढ़िया से तैयार नहीं होए। तानू बेटी और हमर युगू बहिनी भी आ चुके हैं, और मोर पुचकू बाबू भी आ चुके हैं। ए दे बाबू, हाय कर दे, राधे राधे। अभी सो के उठ गए का? चिन्हत नहीं है संगवारी, अभी आए तो। तो चलो ठीक है, हमर मन के हो चुके हैं रेडी, अब निकलथन, काबर कि सब बैग वैग भी पैक करना है और गाड़ी भी आ चुके हैं हमर मन के, ठीक है। आ दे, जय जोहार। ले दे, ए दे, पप्पा दे दे, मुक्कू। बस में बैठ के चल। चलो, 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 गाड़ी में डालो बैग वैग। तो चलो संगवारी। तो गौतमीन जी यहाँ पे मस्त बढ़िया गाड़ी बैठ चुके हैं, ई रिक्शा संगवारी हो, और भांजी है। जुगुरू, क्या देख रही है? आहा, कहाँ जात हस? घूमू, घूमू जात हस? मामा घर जात हूँ कहते। ठीक है। और पुचकू, पुचकू तो जात हस मामा घर ना वो। तोर चाचा घर रहता नहीं। भिलाई वाली आत। मन जाबो किसे? कुसुम मन जाबो, पहले भी हम तो हाथ मार के चलते हो। कुसुम ला फोन नहीं लगा रहे हो, भिलाई वाली। कोई से भी शायद रानी के रही से। बहुत दूर हो जी वो, रानी का बड़ दूर हो जाती है। और तबीयत भी अभी बहुत खराब रही ना। संगवारी हो, हमन फाइनली बस स्टैंड पहुंच गए और बस भी हमर रेडी हो चुके हैं। ये वाला बस हमर धमतरी वाला। अच्छा, ये डिग्गी में डालना है। चलो, तो चलो, जय, चलो, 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 चला जाए। ओके। हेलो। चला जाए हमारा बस। ओ भाई साहब। चलो, चलो, चलो। कि आगे जाते हो? नहीं, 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 रखो। वो हम बताइए, मैं बैठना है कि नहीं बैठना है। ठीक है, बेबी सूत गए। हाँ, खिड़की नोनी मन आगे बैठे संगवारी हो। ठीक है, बस में कुछ ऐसे दिखते। ले चलो, ठीक है, चलथन। और सीधा कुरुद में मिलबो, है ना? हाँ। तो चलो, पहुंच गए, चलो। तो चलो, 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 चलो। बाबू, बाबू, पहुंच गए। फाइनली हमन कुरुद पहुंच चुके हन और बस स्टैंड हे तो कुछ ऐसे टाइप के हे। तो सबसे पहले छत्तीसगढ़ीन महतारिन के जय हो, काबर के संगवारी छत्तीसगढ़ीन महतारी पहुंची हे और कुरुद में हमन पहुंच चुके हैं। तो सब जम्मो कुरुद निवासी मन ला जय जोहार, जम्मो संगवारी मन ला प्रणाम। ठीक है संगवारी, तो हमन पहुंच चुके हैं कहाँ, कुरुद पावन धर्म में। तो चलो, अभी फिलहाल हमन ला करना है का चीज़, ऑटो के करना है, यहाँ से कुछ दूर जाना है। हमन जाबो अभी पचरीपारा कुरुद में, ठीक है। और सब जन पहुँच गए। ये तो सोए सोए आए हे। ये आहे का? ये नहीं सुते हे, ते नहीं सुते रे बाबू? हाँ। अरे उठ के आत हे, इतना सारा बैग। तो चले, बड़े देखथन, कैसे युगु? बहुत ज़्यादा लेट हो गए बेटू। चलना 3 के बजे, 3:30। का पता। चलो ठीक है संगवारी, सब गाड़ी में बैठ चुके हैं, ठीक है, ऑटो वाटो में। तो चलथन अब सीधा घरे में मिलथन आप पचरीपारा। ये पकड़े हूँ बैग और हाथ ये दे, ठीक है, सब जाए। तो चलो चलथन, पैदल रेंगे ल पड़ गए थोड़ा से, ठीक है। तो चलो, तो फाइनली अब घर पहुँचथन, वैसे पहुँच चुके हैं थोड़ा से। तो संगवारी हो, आज हमार रूम यही हरे और खुशबू दीदी पहुँच चुके हैं। कतना टाइम पहुँचे हस तेहा? नूरी जी पड़राव करत। वही लत मैं पूछे हूँ, खुशबू दी के बजे पहुँचे गे, जवाबे नहीं देवत हे। कैसे खुशबू? कुछ पूछे तोला, कितना टाइम पहुँचे हस कि जवाबे नहीं देवत। तो चलो ठीक है, मतलब ये सेल्फी वेल्फी बातचीत करत हे, तो हम लोग चलथन बाहर में सब झन से मिले उले बर। और पहुँच गया ये हमर भोरिया रानी। आहा, अभी पहुँचे न, खुश रहो, मस्त रहो, आनंद रहो। ठीक है, सब पहुँचत जात हे एक एक करके। राम राम संगवारी हो, कहा थे। बहुत देर जाओ। ठीक है, ठीक है। तो सबके आनंद लिया जात हे। और का या भौजी? खुशबू दीदी तो बहुत तीन बार पूछे, पता है कितना टाइम पहुंचा बोल के, तो जवाब ही नहीं दे रिटर्न। ठीक है, अब भांची भी पहुंच चुके हैं। बेटू बज गए क्या, है ना? राधे राधे गाइस, अप्रैल के महीने में यहाँ महापुराण होने वाला है, शिव महापुराण, जो कि अजय चंद्राकर जी के नेतृत्व में होगा। और कौन आने वाला है? प्रदीप जी मिश्रा जी महाराज आएंगे, तो आप सबका welcome है गाइस, आप सब आइएगा, पधारिएगा और शिव महापुराण सुन करके अपने आप को कृतकृत्य करिएगा। और दिल से स्वागत है आप लोगों का। कुरुद, पूरा परिवार। कुरुद महाक्षेत्र में का। ठीक है, ठीक है संगवारी, तो चलो, चला जाए। यहाँ पे नाश्ता वास्ता के मस्त बढ़िया बटई चलत हे। राजू भैया बांटत हे नाश्ता, गुलाब जामुन और मिसल। मीठा खाया जाए संगवारी हो, राजू भैया बांटत हे और सब झन नाश्ता वास्ता लेत हे, ठीक है। और एती बर पकवान बनत हे सब मेहमान के लिए, सब नाश्ता में मस्त। फिलहाल मीठा खा लिया जाए। और उसके बाद पूड़ी उड़ी बने के तैयारी है, बढ़िया। ये निकालत हे पूड़ी, उसके बाद सब्जी बनात हे, ठीक है संगवारी हो। मेरा थोड़ा सा जूस ही ज़्यादा है, रस, लेकिन खूबसूरत है, मस्त है, बढ़िया है। और नोनी बिट्टू भी लेट चुके हैं। खुश रहो, मस्त रहो, आनंद रहो। आओ मोहन भैया, ये दे हमारे मोहन भैया, पप्पा जी भी आ गए। और दीदी कोपरा वाले, ये वाली। हाँ, तो एकदम मीठा हो गया। मस्त रहो संगवारी हो, ये दे हमार नवा बहुरिया, राजा के रानी जावत हे, ठीक है, कहीं जाने वाला है। और ये हा कोमा वाली बड़ी माँ है। संगवारी हो, एती बार ये दे हमार बहिनी आए है, बोरिया वाली है। और ये दे छोटे से बाबू, बाबू, मामा, हाय। ठीक है, ठीक है। और आधा मेहमान मन एती बर है संगवारी हो। संगवारी हो, हमर बोरिया वाले बड़े मम्मी एती बैठे हे, एती बर खोजत रहेन। मैं, नहीं, नहीं, नहीं लगे, नहीं लगे। अउ बता। खवाल गे रही त कहाँ चल गए हे? बोल ना। खवाल गे रही त गे रही त। वो दिन थोड़ा सा व्यस्त हो गए काम से। ठीक है संगवारी, तो बहुत दिन बाद कम से कम मैं हा 4-5 साल बाद मिलत हूँ उधर से। 4 से 5 साल बाद मिलत हूँ मैं संगवारी हो, मोर बड़ी मम्मी से जो रहथे बोरिया में। ठीक है, तो चलो मिलथन आप मन से थोड़ा सा। संगवारी हो, हमन जावत हन अभी मोहन भैया के पास। छट्ठी के जो फंक्शन होथे कार्यक्रम, वो हो चुके चालू। ठीक है, तो संगवारी हो, एती बर हमर गौतमी दे दे, सब फ्रेम धर के आ चुके हे। एती बर ये दे, सब झन एक एक करके धरावत हे मोहन भैया ला, सब अपन अपन कार्य हे। संगवारी हो, ये दे, ये दे बाबू हे। दोनों झन झगड़ा होवत धरे बर। ये दे, ये दे, ये दे। आहा, आहा। बाबू, दीदी ना, दीदी, दीदी। संगवारी, एकरे छट्ठी रिहिस, ओला गिफ्ट मिले, तेला ये भांची ह धरू भी रोवत हे, ठीक है, एकरे छट्ठी में आए। ले, तो दीदी, दीदी, ये तो रिसा गे, रिसा गे, रिसा गे, रिसा गे, आहा, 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 आहा रे, आहा। एती बार देखा तो संगवारी, एक गिफ्ट के लिए लड़ाई होवत हे, एती दोनों, ए मारा, ए पड़ा, ए पड़ा। ओ हो हो हो। ये देख, ये देख, आहा। ओ, हाँ, जा मांग, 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 जा। हाँ, मांग। ठीक है संगवारी, तो गिफ्ट मिले तो गिफ्ट नहीं दऊँ कहाथे भांची ला, बाबू है ना बेटू, ए गिर गे बाबू। तो चलो ठीक है, एकर गिफ्ट वाले रसम जो है ओला पूरा करथन। छट्ठी बहुत बहुत बधाई हो। ओ आनंद रहो संगवारी हो, गोलू भी अभी पहुंचत हे, है ना? और भांची भिलाई वाली दीदी एती, अउ एती बर संगवारी हो, ये दे जूता बर होगे लड़ाई चालू। ये मंगत हे जूता, अउ वो जूता ला नहीं देवत हे, है ना? ये अभनपुर वाली दीदी अभी आइस हे, अभी पहुंचत हे, अभी पहुंचा। ठीक है संगवारी, भिलाई वाली दीदी है। और ये दे, अउ आगे एक ठन नवा जूता, ये दे, अउ आगे तोर बर, वो दे। हमर दादी जी है, ये दे, दाई हमर यहाँ बैठे हे, सब्बो सगा मन ओती हे, त हमर दादी एती बैठे हे। दाई, तोर संगवारी मन जय जोहार बोल तो एक घाव। जय जोहार कर दे दाई। दाई, दाई ल पहचानथे। हाँ। ठीक है संगवारी हो, दाई है, वो क्या है, थोड़ा से सियान। दीप्ति बहिनी घलोक बैठे हे, राकाडीह हे, ये दे, ठीक है। तो संगवारी हो, दादी जो है ना, अब धीरे धीरे सियान हो गए, तो थोड़ा से कम सुनथे, तो जय जोहार बोल के हो ना, तो जय जोहार बोलत रही, तो नहीं समझत रही, तो बहिनी मन समझावत रहिसे। और दादी से बहुत दिन बाद मिलत हूँ, ओकर बाद अभी। अरे दे, सबो झन दाई के मस्त बढ़िया सेवा जतन गोठियावत हे वे सबो झन। अउ मैं थोड़ा सा चाय के आनंद लेवत हूँ, ठीक है संगवारी। तो चलो सब झन गोठियाई उठियाई करथन, दादी से हमर मिलथन, ओकर बाद आप मन से भी मिलथन। और जीजा जी, ए हमर भिलाई वाला जीजा जी, बड़े जीजा जी, और हमर अभनपुर वाले जीजा जी, कैसे जीजू? हाँ, बढ़िया, कुछ बढ़िया है। जय जोहार बोलना चाहत है संगवारी मन ला? जय जोहार संगी हो। ठीक है, तो यहाँ खाना में का का बनत हे, एला थोड़ा सा मवाजा लेत हमर जीजा मन, तो मिलथन संगवारी हो, बोले ले। संगवारी हो, यहाँ पे मस्त बढ़िया गौटनिन जी और बहिनी हमर और बाकी सब दीप्ति बहिनी हे, बिट्टू मन हे, सब झन बढ़िया भोजन करत हे, खाना, छट्ठी के खाना। और तानू बेटी हे हमर सीजी के पारस और बहुरिया रानी बढ़िया मिर्चा चाबत हे। अभी नाइस, ठीक है संगवारी, तो सब झन बढ़िया खाना के मजा लेथे। तो एती बर खाना पीना चलत हे संगवारी हो। तो चलो खाना पीना खाए के बाद मिलथन संगवारी हो। और एती बर छट्ठी के हमर जो रामायण होथे ना संगवारी, वो चालू हो चुके भजन हा। अउ बाबू ह ये देख मस्त बढ़िया घुनघुना बजावत हे और छट्ठी के, अपने छट्ठी के आनंद लेवत हे। मस्त बढ़िया खेलत रहिस हे संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो। तो बढ़िया सब झन छट्ठी के मस्त आनंद लेवत हे। तो चलो हमू मन ह आनंद लेथन। उमापति महादेव, कर्पूर गौरम करुणावतारम। अरे जो माइक धरे ना, वो हरे मोर बड़े पप्पा, ये वाला, ठीक है। और बाकी सब भाई मन हरे। संगवारी हो, हमर बच्चा के नाम है कुशांत ओझा। कुशांत ओझा के नाम से आज से जाने जाही एला, कुशांत ओझा। बाबू, कुशांत ओझा। सारे परिवार के लोग। हाय बोल दे, हाय बोल दे। नीचे कर, नीचे कर, नीचे कर। कुशांत ओझा। ये देख, आज बाबू ला कुशांत ओझा के नाम से जाने। कुशांत ओझा। कुशांत नामकरण किया गया है बालक का। हाँ। कुशांत ओझा। कुशांत ओझा। ये देख, ठीक है। नाच नचनी, ए, नाच नचनी हो, मुझे झूम के ना दादा, मैं नाच नचनी। अब काकर पारी हे? मौसी के। हाँ। तो ठीक है संगवारी, अभी बजत हे रात के वही करीबन 12:15 बजत हे और खाना पीना उना सब चीज ला पोरसे ओरसे लगे रहेन घर के हर एक काम हफ्ता। और कुछ कुछ हमर सब्सक्राइबर भाई मन भी मिले से, दीदी मन भी मिले रहिसे, जो मन आप मन पूछे हो कि आप मन सीजी से हरो का कहिके, तो सबो झन लेकिन हाँ, और सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन अतका सारा मया दे हो और मोर पास आ हो और आप मन ह हमर धीमर समाज के मतलब दू कौरा भोजन खाओ, है नहीं? ठीक है, तो ठीक है संगवारी हो, अभी वही करीबन बहुत ज़्यादा लेट हो चुकी है, तो आज के वीडियो बस अतके दूर तक रखतन, काबर कि बहुत ज़्यादा थकावट भी लगत है, थोड़ा से मदद वदद करे हो, काबर कि ये सब चीज़ करे के हमन ला आदत नहीं है संगवारी हो। तो लेकिन आहन परिवार में तो थोड़ा बहुत करे ल पड़थे, और बहिनी भाई मन से सबो झन से मिले हन, और जैसे भी मिला हो, और होम टूर तो काली कराहूँ, काबर कि आज तो छट्ठी मारे हन, और छट्ठी भी बढ़िया से करे हन, और बहुत मजा आइसे और बहुत आनंद आइसे। तो चलो ठीक है संगवारी हो, ये वाली वीडियो अतके दूर तक रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट बताना, बढ़िया लगिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। मिलथन संगवारी आप मन से फिर से एक नया वीडियो में, काली घर पूजा के साथ हमारे मोहन भैया के घर में। ये देख कुछ ऐसे टाइप के है, तो पूरा घर के होम टूर आप मन ला काली कराहूँ घर पूजा में। आज के लिए गुड नाइट, शुभ रात्रि, राधे राधे। काबर कि 12:30 बज चुके हे संगवारी, तो शुभ रात्रि, राधे राधे। अउ कुरुद के सब्बो दाई दीदी बहिनी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ फिर से, अउ हमर छत्तीसगढ़ महतारिन ला प्रणाम। कैसे महेश्वरी? जम्मो संगवारी मन ला गुड नाइट।